जितना भी भोजपुरी के समझे वाला लोग बा, भोजपुरी के बोले वाला लोग बा, जितना भी भोजपुरी के जाने वाला लोग बा, वो सब लोग के सांझे बिहाने चैनल पे स्वागत बा। और ये अतुल्य कुमार के तरफ से वो सबके नमस्कार प्रणाम बा। और जितना भी छोट भाई बंधु बाणे वो सबके हमरा तरफ से आशीर्वाद और प्यार बा। रउआ सबे के पता बा कि हमनी के जिंदगी में माई बाप के जौन रोल बा ओकर तुलना नहीं कर सकत। माई बाप, भैया, भाभी जे भी हमनी से बड़ बा ओकर हमनी के अपना जिंदगी में का अस्तित्व बा और हमनी के का उनका लोग के सहयोग बा, एकर हमनी के चुका ना सकेला जा। ना हमनी के पास शब्द बा कि अपना बड़ भाई, अपना माई बाप, चाचा पिता के कैल और उनकर दिन और उनकर त्याग कोनो शब्द में बयां कर सके। लेकिन ऐसा का दौर आ जाता और ऐसा का विपदा आ जाता कि वही हाथ, जौन हाथ हमनी के सहयोग और सहारा खातिर उठत रहे, वही हाथ के खिलाफ हमनी के जाता नहीं जा। काहे? जौन माई बाड़ी दरवाजा पे बैठ के अपन बेटा के आसरा देखत ताड़ी। जौन बड़ भाई बा वो सोचता छोट भाई अगर सफल हो गए तो कहीं हमार मुसीबत और विपदा में काम आए, तो वही छोट भाई एक दिन बड़ा भाई के साथ डंडा लेके तैयार रहता कि आजो भैया एक पकड़ हो जाओ। काहे? तेकर हमार जितना बुद्धि बा, जितना हम समझे के कोशिश करेंगे तो हमार समझ में आए कि एकर सबसे ज्यादा कारण बा अशिक्षा। हमनी के जितना भी बानी जा वो सब कोई अचानक संपत्ति अर्जित कर चाहता, चाहे कैसा हो, लूट खचोट मार काट कुछ भी करके, साम दंड भेद करके संपत्ति अर्जित कर चाहता। और इस संपत्ति अर्जित करे के चक्कर में वो इंसान भूल जाता कि इनकरा से हमारा रिश्ता का बा। इवेन अपन माई बाबू जी के भी आदमी भूल जाता, तो भाई भौजाई के भी रिश्ता दाग दाग हो जाता, बस लालच के आशा में। तेकर कारण और निवारण ई बा कि अगर हमो केहू के छोट भाई हैं, हमरो केहू माई बा, हमरो केहू चाचा बा, हमरो कोई पिता बा, अगर हम अपना काबिलियत के बल पे जितना अर्जित कैनी हम समझ ली कि यह हमार संपत्ति है, तो हमारा लागत है कि आधा दुख के निवारण हो जाए। हमार पिता के जौन संपत्ति बा ओकरे में हम अगर अपन संपत्ति ढूंढे लगब तो फिर तो दुख के कारण बनबे करे। पिता के संपत्ति, माता के संपत्ति जौन हमरा के जन्म दे दिलस, हमारा लागेला कि हमरा खातिर वही काफी बा। देखो आज के दौर में इहो चलता, हम सुननी अपना गांव में जात रही गली से, तेका इंसान हमरा से बढ़ ही हुई वो कहत रहन अपना बाबूजी से कि तू का कैला हमरा खातिर। हम वो भैया के नाम ना ले सकीला, लेकिन हम कहत चाहतनी कि भैया तहार बाबूजी तारा के जन्म दे के ही इतना बड़ एहसान कर देले बड़न कि तू अगला 10 जन्म में भी ना चुका सकेला। क्या करबा अपना बाबूजी खातिर? कुछ ना करबा। बाबूजी एक दिन मर जाइए, 2 साल में 2 बार लुंगी गमछी और कुर्ता पैंट भी अगर किन देबा तो 500 जगह कहबा कि बाबूजी के हम ही करेला, भैया हमार कुछ ना करेला, चाहे बबुआ हमार कुछ ना करेला। और यह भैया हवन लोग, चाहे यह बबुआ हवन, चाहे यह बेटा हवन लोग, कि जब तक बाबूजी जिंदा बाण तो बाबूजी के मार लाठी कौन, बाबूजी हमरा खातिर कुछ ना कैलन, माई हमरा खातिर कुछ ना कैली, सब दूसरा भाई के दे देली, हई भाई के दे देली, हौ भाई के दे देली। और जैसे ही माई और बाबूजी मर जाए, माई और बाबूजी के मूर्ति के सामने रसगुल्ला और लड्डू के भोग लागी। हमार बाबूजी कहत रहन कि आज के जुग बबुआ ये आ गइल बा कि जियता पर गुहा भाता और मारला पर दूधा भाता। यानी कि बाबूजी और माई जब तक जियत रहियन तब तक उनका के गाड़ी और लाठी लौर मिली, समय पर खाना पानी और बात भी करे के समय ना मिली। लेकिन बाबू और माई जैसे ही मर जाइहन तो एगो देखावल जाए, देखावटी समाज के कि हम अपना माई बाबू के बहुत ज्यादा प्यार करत रहे, बहुत ज्यादा मिस करीला। उनका मरला पे उनका के लड्डू और पेड़ा और अगरबत्ती से भोग लगावल जाए। ऐसा नियत और ऐसा ईमान और ऐसा सोच रखे वाला उन तमाम बेटा और बेटी से कहल चाहतन कि जेकर भी रउआ सबे बेटा बानी, हमू केहू के बेटा बानी। अगर हमार माई जियत ताड़ी, बाबू हमार जियत ताड़े, चाचा हमार जियत ताड़न, चाची हमार जियत ताड़ी,
तो उनका जियले में एक बार लड्डू पेड़ा के भोग लगाई। मूर्ति पर लगैला से माई या बाबू खुश ना हुई। मरला के बाद दान दहेज देला से, कुर्सी पलंग सोना देला से माई के पास ना पहुंची। जियते अगर माई के कुछ देनी तो दे दी, बाबू के जियनी तो दे दी, और चाचा के देनी तो दे दी, और भाइयों के देनी तो दे दी। ना मरला के बाद भैया रउआ से कहे है कि बहुत बढ़िया कैला बबुआ, ना माई कहे अहन कि बहुत बढ़िया कैला बबुआ, ना चाचा कहे अहन कि बहुत बढ़िया कैला भैया। रउआ सबे के पता बा कि माई पिता अपना बेटा खातिर कभी बुरा ना सोच सकेली। अगर रउआ लागत होगी तो रउआ सभी के सामने एगो एग्जाम्पल देता नहीं। दुर्योधन अगर अपने माँ के बस बात मान ली तो महाभारत जीत चुकल रहे, लेकिन वो अपना माई के बात ना माना। और कहानी रउआ सबे के सामने बा। बुढ़ाइल हाथ और झूरी परल हाथ के जब रउआ सबे सहारा ना बन सकीला तो कौना आशा से रउआ कहता नहीं कि हमार जौन बाल बच्चा बाण रउआ के सहारा करी हम। काहे से कि वो ये देखता, हर दिन देखता, हर रात देखता कि दिन और रात भर हमार माई और बाबूजी, दादा दादी के, चाचा फुआ के एक दूसरा के गारी देत रहेला, भला बुरा कहत रहेला। तो काहे ना हम जब बड़ होखम तो वो भी सीखम। काहे से कि दुनिया के रीति है, हर बच्चा, हर बेटी और हर बच्चा और हर बेटा अपना माई बाप से ही सीखेला। तो रउआ कोई के दूसरा खातिर का करतनी, और बेटा में और बेटी में वो गुण आई, बस एक दिन आई। तो हम रउआ सभी से यह गुजारिश करब कि वो हर हाथ के सहारा बनी जवन हाथ रउआ के चले के सिखैलस। वो हर कंधा के सहारा दी जौन कंधा पे बैठ के रउआ मेला देखनी। वो कंधा के कभी अपना जिंदगी में बोझ मत समझी, क्योंकि माई के हाय और माई के आंसू एक सैलाब बन के आवेला। माई और बाप के आंसू एक सैलाब बन के आई, जौना के ऐसा कोनो बांध नहीं के कि रोक पाइल बा। और वो बांध में, उस प्रलय में वो हर कोई बह जाए। वो हर एक बेटा के जिम्मेवारी बा कि अपना माई बाप, भाई भौजाई, वो हर एक इंसान की इज्जत करे। काहे से कि एकरा अलावा जिंदगी में कुछ है नहीं के। सफलता के कतनों सीढ़ी चढ़ जाए, लेकिन स्ट्रगल के, संघर्ष के जीवन के निचला पैदान के इंसान अगर ऊंचाई के पास ना मिला तो रउआ केकरा से कहब कि हम हेजा पहुंचे में कितना मजा है। कहल जाला कि जिंदगी के मजा तभी आता है जबकि शुरुआती दिन के दोस्त यार और उस संघर्ष के समय के साथी साथ में हो, जब सफलता रउआ हाथ में होके। कैसे कि ओकरा पता बा कि यहाँ तक पहुंचे में कतना और कतना मशक्कत और कैसे कैसे पहुंचल बानी जा और कतना जतन कैले बानी जा। तो राउरी सफलता में राउर माई, राउर भाई, राउर चाचा चाची, दादा दादी, इस सब कोई के हाथ बा। कोई नहीं के चाहत और कोई ना चाहेला कि रउआ असफल रहे। बस राउर छोट मानसिकता और छोट बुद्धि ही रउआ के बतावेला कि हमार भाई, हमार भौजाई, हमार माई, हमार बाबू, हमार चाचा, हमार पितिया, हमार भाई हमारा सफलता खातिर पूजा करत रहन। हमार बाबूजी कहत रहन कि अगर सौदागर ही बने के बाद तो फूल के सौदागर बना। अगर फूल ना हाथ में बाची तो कम से कम ओकर खुशबू तो हाथ में रही। हाथ में कीचड़ लेके कभी खड़ा मत रहा। अगर गलती से कानों खुजलाई, नाकों खुजलाई तो सबसे पहले कीचड़ के बदबू तारा नाक तक जाए। जौना खातिर लेके कीचड़ खड़ा बाड़ा ओकरा के बाद में डलबा। तेज से हमार तो सोचिए बा, हम हमेशा से फूल के सौदागर हैं, खुशबू के सौदागर हैं। अगर कुछ ना बाची तो हाथ में खुशबू बाँच जाए। लेकिन हाँ, एकरा साथ साथ इहो बताए कि अंधा विश्वास भी कई जरूरी नहीं है कि हम अगर कह देनी तो कोई हमारा बात से इन्फ्लुएंस हो गई, प्रभावित हो गई और एकदम अंधा विश्वास कर गई ना। रउआ सजग रहे के पड़ी। ये कलयुग है। तो आज के वीडियो में इतना ही। हम रउआ सभी से एक बार फिर से गुजारिश करब कि माई बाप हमनी के जौन जन्म दे दिले बाने उहे उनका लोग के एहसान बा। कतनो बुर्बक कतनो बौरा होखस, उनका लोग से और रउआ सभी अपेक्षा मत करें।
और उनका लोग के जियते और उनका जिंदगी में ही लड्डू पेड़ा और अगरबत्ती से भोग लगाई। मरला के बाद फोटो पर माला और अगरबत्ती देखैला से माई बाबूजी के नहीं के पता कि बबुआ हमार का करता। एक बार फिर से हम कहब कि हमार बाबूजी कहत रहन कि बबुआ ऊ दौर आ गइल बा कि जियता में गुहा भाता और मारला में दूधा भाता। हर माई वो हर बाबूजी के परिणाम जौन अपन जिंदगी काटे खातिर संघर्ष करता। और हम आशा करब कि भगवान जे भी भगवान को लोग पूजा करता ऐसा बेटा के बुद्धि देस कि अपना घर में लड़ला से बढ़िया बा कि अपन किस्मत से लड़ा आगे कुछ करे खातिर। प्रणाम।